ठो चीज जेकर प्रति मोला मरे ल पड़िस, अउ काश मैं आप मन ला बता सकथंव। ये खाली 10 ठन रिहिस, ये ज्यादा होई, जैसे 10,000। फिर मैं ह खाली 10 चुने। पहली बात जेकर प्रति, सबले पहली त इच्छित पाप है। कुछ हफ्ता पहले मैं एक ठन मीटिंग करे रहेंव, भुला गेंव, कोती रहेंव, एक ठन कॉन्फ्रेंस, अउ मैं ह सोचेंव इच्छित पाप के बारे म। पता है, हमर जीवन म जानबूझ के आज्ञा ना मानना, अउ आप जानथो, हमन सबो पाप करथन, सबो गलती करथन। एला एक ठन किसम के कहिथन शरीर म होना। ई कइसे है, जैसे एकदम अचानक आप अपन आपा खो देथव अउ कुछ भी बक देथव, फिर लगथे, "ओ प्रभु, माफ करो, ये थोड़किन अलग है।" अउ फिर जब हमन समय ले पहली बने ढंग ले जानथो, जे हमन करे वाले हैं, गलत है। अब चलो भी, मैं एक कॉन्फ्रेंस में पूछेंव, अउ ई लोग मन जे यात्रा करके आए हैं जॉयस मायर के कॉन्फ्रेंस में, वो होटल में ठहरे हैं, बेबी सिटर रख के आए हैं अउ वहाँ बाहर आए हैं। आप सोचो, सचमुच एक गंभीर मसीही, त ऊ मोला सुने बर नइ आतिस, जे बस ऐसी परफेक्ट क्रिश्चियन होए, काबर कि मैं मीठा नइ परोसथों अउ कड़वा बात कहथों। मैं अपन जीवन में आज्ञा न माने के बारे में जानना चाहत रहेंव। परमेश्वर मोर साक्षी, कम से कम 80% लोग मन के हाथ उठ गिस, अउ हमर बर का बचे है बताओ? हमन कइसने सोचेन कि हमन प्रतिज्ञा वाले प्रदेश में रहे वाले हवन, हमन अपन जीवन में परमेश्वर के आशीष ला कइसने पाबो, यदि हमन कहिबो, "मैं जानथों कि मैं का गलत करथों, फिर भी मैं करे हूँ"? हेलो, चिंता झन करो, मैं नहीं पूछूं। मोर मतलब, यदि हमन एला सोच समझ नहीं पातेन, त फिर ओकर बाद हमन कोती जावत हन भाई? मैं जानथों मोला माफ करे ल चाही, पर मैं जानथों मोला बने रवैया के जरूरत है, पर मैं जानथों मोला शिकायत नहीं करना है। चलो, अपन आपा झन खाओ। पहली बात ई कि आप ला ई जानबूझ के पाप लेना है अउ एकर क्रूस ऊपर जड़ देना है। एला ऐसे, ऐसे जड़ देना है। तो ई है नंबर 1। दूसर बात है, दूसर ऊपर दोष लगाना। मैं बतावत हूँ, हमन कहूँ पहुँच नहीं पाथन, जब तक कि हमन अपन करम बर जिम्मेदारी नहीं लेथन। मोला गुस्सा आए बर जल्दी, फिर बचपन में मोर संग दुर्व्यवहार होए रिहिस, मैं जानथों। मैं आज रात चिड़चिड़ा हूँ, काम ऊपर मोर दिन खराब रिहिस। मोला ऐसे बर्ताव नहीं करे ल चाही, फिर यहाँ ट्रैफिक इतना ज्यादा रहिस, का बताऊं। दोष, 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 ये शुरू हुइस वाटिका में अउ कभो खत्म नहीं हुइस। बाकी सबो ऊपर दोष लगाना, मोर गलती नहीं है, मोर गलती नहीं है, तुम्हर गलती है, तुम्हर गलती है। आप में से कतेक दोष लगाए के बारे में कुछ जानथे? कतेक जानथे कि जे सबो कुछ खराब होथे हमर शारीरिक स्वभाव म, कुछ ऐसे है कि आप महसूस कर सकथो, आपके शरीर कोनो ला खोजत हे दोष लगाए बर भाई। अगर मोर कार के चाबी खो जाए तो ये बच्चा मन के गलती है, काबर कि वह घर भर में चीज खिलार के रखे है। एकर सेती नहीं कि ओला उहाँ नहीं रखे हो, जिहाँ मोला रखे ल चाहे रही। जब मैं ओमन ला भीतर लेके आए हूँ, एकर गलती है। मोर अतीत में कुछ समस्या के कारण इही रिहिस, फिर परमेश्वर ह कहिस, "ते एला बहाना बना के इस्तेमाल नहीं कर सकथव अउ उही तरह ले नहीं रह सकथव।" का कोनो ला थोड़किन दोष महसूस होवत हे मोला अपन व्यवहार बर? जिम्मेदारी लेल पड़िस, मोला डेव पर दोष लगायल बंद करेल पड़िस, काबर कि मैं खुश नहीं रहतूं। हेलो, मोला डेव पर दोष लगायल बंद करेल पड़िस, काबर कि मैं खुश नहीं रहूं। यदि ते कभो कभार मोर बर उपहार खरीदो, तो मैं खुश होहूं। तेहा फुटबॉल नहीं देखे हूं, अउ देख बेसबॉल, बास्केटबॉल, अउ मोला थोड़किन टाइम देव, बास्केटबॉल, फुटबॉल, गोला फेंक झन देखो, सॉकर, बॉक्सिंग। ते हमेशा सॉकर, रेसलिंग, बॉक्सिंग देखत हो। फिर मैं कैसे खुश रहूं? यदि ते, यदि ते, यदि ते, यदि ते, फेर मैं ह असली मसीही होहूं। फेर मैं असली मसीही होहूं। चलो भी। फेर ओकर बाद परमेसर ह मोर से दोस लगाय ल क्रूस ऊपर चढ़ावा दिस, अऊ हमन सुरू करेन बहाना बनाना। हमेसा बहाना बनाना, हमन सबो झन कर एक ठन छोटे से बहाना के थैला होथे, जे हम उठाए घूमथन। ते बस समझत नइ हव, ये बड़ मुश्किल हे, मैं बाकी लोग मन के जैसे नइ हंव। यदि मैं ज्यादा तुम्हर डहार होतेंव, फेर आसान होतिस, फेर मैं बस, पता है, मोर म अतका आत्मनियंत्रण नइ हे, बड़ कठिन हे। मैं एकर से बने करे ल चाहत हंव, फेर ये कठिन हे। बाइबल में लिखे हे, रोमियो 2:1 म, काबर कि जे बात में ते दूसर ऊपर दोष लगावत हव, उही बात में अपन आप ला घलोक दोषी ठहराथे। तेकर सेती कि ते जे दोष लगाथे, आपेच उही काम करथव। बहाना बनाए ल बंद करव, यदि बनाना हे, तो कोनो मितान ले कहव, हर घांव जब ते मोर से कोनो बेकार बहाना सुनथव, तो मोला डांटव। जब वो अइसने करे, तो ओकर से नाराज झन हो। ई मोर बर कठिन वाले हे, आत्मदया। ओ मेरे खुदा। लंच में मैं बात करत रहेंव ककरो से, मैं ह कहेंव, हमन काबर अइसने करथन, हमन काबर खुद बर अफसोस करायल चाहत हन? एमे ए का हे? ओ, मैं बेचारा, मैं अतका दयनीय हंव, कोनो मोर से मया नइ करथे, कोनो संग मोर जइसे अतका बुरा नइ होइस। ते जे चाहत हो करथव, मैं बड़ दुख झेलत हंव। तुमन कुछु नइ करते सिवाय इहाँ कबाड़ा मचा के। मैं सबो काम करत हंव, कोनो मोर डहार ध्यान नइ देवत हे, कोनो मोर परवाह नइ करत हे। मैं का करंव? मैं सफाई करथंव, कबाड़ खाना उठाथंव। मैं तंग आ गे, तंग आ गे, तंग आ गे, तंग आ गे हंव। मैं तंग आ गे प्रभु, तंग आ गे हंव, तंग आ गे हंव। पता नहीं मैं हमेशा थके थके अउ निढाल काबर हंव भाई। आप मन में से कतेक समझथे? पता है, सिर्फ काबर कि आप ह ओला डाल दे हो, एकर मतलब ई नहीं कि आप वापिस जाके एला ला नहीं सकथो, त फेर मैं एला ढाए फिरथों, ऐसे उठा के फिरथों, लेके आ गए हो, फेर एक एला उठा ले, अपन साथ लेके घूमत हो। त समझ आवत हे ना? आप ओला वहां डाल दे तो दोबारा लेके आ नहीं सकथा वापस। तो फिर मैं एला ले डारे हूँ और आत्मदया, दोष लगाना मोर बहाना, मोला बस एला लेके फिरना है, फिरना है, फिरना है, घाव घाव। समझ नहीं आते मोर में का खराबी है, मैं अतका थके हूँ, निखल्ला हूँ, निठल्ला हूँ, थक गए हूँ, तंग आ गए हर समय। अउ फिर फेर परमेश्वर मोर से निपटथे थोड़किन अउ, अउ ऊ मोर से निपटथे कुछु अउ, कुछु अउ, मैं ए डहार आ गेंव फेर। अब मैं समझ गेंव, कोई बहाना नहीं बनाहूँ, दूसर ऊपर दोष नहीं लगाहूँ, आत्मदया में नहीं जीहूँ। ओ, अब मैं का करहूँ? अब मैं अपन ऊपर बहाना भी नहीं बना सकथों, दया भी नहीं कर सकथों, का फायदा इसे जिए के? जाके वापस ओला ले आहूँ, अभी के अभी ले आहूँ, जाओ। मैं अपन दूध के बोतल हरा डारे हूँ, अपन चूसनी गवा दे, अपन लंगोट भी नहीं पहरे हूँ। अब मैं संत के अवस्था ला छोड़थों भाई। हालेलुया। अपन बर अफसोस महसूस करना सबले बेकार ऊर्जा के बर्बादी हवय, जे ए भुइयां ऊपर हो सकथे। कभो भी बिल्कुल कोनो अच्छाई नहीं करथे, मोर मतलब कोनो ला कोनो परवाह नहीं है, सिवाय आपके कोनो ला नहीं हो। परमेश्वर एकर से बिल्कुल प्रभावित नहीं होथे। जेला काबर ते मोला बताहूं, जब ते खत्म करहूं। बाथरूम के फर्श ऊपर बइठे, मोर मुड़ी टॉयलेट सीट के ऊपर। डेव बस इही करथे, हर रविवार फुटबॉल देखथे, मैं पूरा सफाई करथों, खाना बनाथों, कोनो परवाह नइ हे मोर। अउ पवित्र आत्मा कहिथे, "का तें अब बस करहूँ? मैं तोर जीवन बर एक ठन बलावा रखे हंव, तें पवित्र आत्मा ले भरे हे, तोर में आत्मा के वरदान हे, अउ तें बेकार फर्श ले खड़े हो जाव, परमेश्वर के महिला जइसे व्यवहार करव।" आमीन। फेर मोला मरे ल पड़िस शिकायत करे के प्रति। प्रभु दया करव। शायद ही छोटे से होय, शायद ही प्रमुख चमत्कार होय, यदि हमन एक पूरा दिन बिता सकेन बिना कोनो बात के बारे में बड़बड़ाएन। ओह, इहाँ बड़ ठंड हे, इहाँ बड़ गर्मी हे। मोर मतलब, मैं देश ले बाहर जात हूँ, उहाँ लोग मन कतेक दिन पैदल चलथे, मोर कोनो कॉन्फ्रेंस म आए बर कतेक दिन तक, अउ माटी म बइठ जाथे, ओकर मन के चेहरा, मोला पता नहीं, लोग मन के ब्लैडर कइसे किसम के हवय, फेर ओमन बाथरूम घलोक नइ जाथे भई, उहाँ ले नइ हिलथे। ओ नइ जाथे, ताकि एक ठन वचन भी ओला मिस ना हो जाए ओमन से भई, एक वचन भी। अउ हमन कहत रहथन इहाँ सब चीज। अरे, रोशनी बड़ तेज हे, मोला पसंद नो हे, म्यूजिक बहुत लाउड हे, मोला पसंद नो हे। मेरे ख्याल ले जॉयस ला लिखूं अउ मोला बताहूं। ओ शिकायत करे बर उहाँ ऊपर क्रूस ऊपर चढ़ायल होही ओला, अउ हमन एला नीचे रखबो, काबर कि ए जाए वाले आखिरी चीज मन में से एक हे। ओ भाई, मैं ओला जाके वापस लावत हूँ करीब। अब मैं इहाँ हूँ, त एक ठन अउ अपन संग ले जाऊँ त बने होही। कोनो ताज्जुब नहीं कि हमन कहूँ नहीं पहुँचथन, अपन संग इही करत समय बितायल चाही। बस वापस जाओ। फेर मरेल होही आत्म इच्छा के प्रति। मोला मोर मर्जी चाही, मोर मर्जी, मोर मर्जी, बस अउ कुछु नहीं, मोर चलही। मोला सीखेल पड़िस खुद ला अउ अपन परिस्थिति ला परमेश्वर के हाथ में सौंपना, अउ मोला खुश रहेल सीखेल पड़िस जब मोर मर्जी नहीं चलिस, अउ मैं सीखथंव भाई। हर घांव जब हमन कहिथन, "मैं सीखथंव" या "मैं सीख ले हंव", आप ला पता है ओकर मतलब का होथे? दर्द होही। हेलो, पता नहीं पौलुस ला ई कहे बर का लगिस, "मैं ह संतुष्ट रहे बर सीख ले हंव, चाहे मैं घाटा में होहूं या बहुतायत में, सबो बात म मैं समान हंव। चाहे जे मैं चाहत हंव, ऊ मोला मिलय या ना मिलय, मोला पता नहीं एमे कतका समय लगही पौलुस ला कि वो कहे के काबिल होइस।" फिर मैं ह बड़ अध्ययन करे हंव ई जाने बर, जब पौलुस ह गलातिया में कहिस कि जब मैं जीवित ना रहूं, फिर मसीह मोर म जीवित हे, अउ मैं शरीर म अब जे जीवित हंव, ते विश्वास ले जीवित हंव, जे परमेश्वर के लइका म हे। ई ओकर धर्म परिवर्तन के 20 बरस बाद होइस। ओहा दमिश्क के रद्दा के एक दिन बाद नहीं कहिस। ओहा ई नहीं कहिस, "मैं ह संतुष्ट रहे बर सीखे हंव।" नवा सिरा ले जनम लेके एक ठन सप्ताह बाद नहीं, ओ घलोक नहीं, ओ सब बात से गुजरिस, हर कोनो दूसर इंसान जे शारीरिक ले गुजरथे। आप अपन में नहीं हो, यदि ये कठिन है, आप अपन में नहीं हो, यदि आप हार मान लेल चाहत हो अउ भाग जायल चाहत हो, मोर ख्याल ले, आपके बाद आपके पाछू का छोड़ जाहूं, जे आपके खुद के प्रभाव का एक 11 इंच के लिफाफा में फिट हो जाही? आप हजार आत्मिक बच्चा मन ला छोड़हू, जेकर जीवन ला आप ह छुए हो, बस तेकर सेती। काबर कि ओमन आपके मौजूदगी म रिहिस। मोर ख्याल ले कतेक घांव होना ज्यादा महत्वपूर्ण हो जावत हे। यदि बात बताना मुश्किल है, उहाँ होना अउ मुश्किल। जब आप खुद के प्रति मर जाथव, अतका कि आप काम म जाथव अउ आप कभू शिकायत नहीं करथव कोनो बात के बारे में, जबकि बाकी सबो लोग मन शिकायत कर रहे होथे। का होथे जब काम में कुछ गलत होथे? अउ बजाय दूसर ऊपर दोष लगाए के, बहाना बनाए के, आप बस कहो, "आप जानथो, वो मोर गलती रहिस अउ मोला एकर अफसोस है।" वाह! मैं जिम्मेदारी लेथंव, ई शब्द शस्त्रहीन कर देथे। ओ, ओ, ई शैतान ल ओकर रद्दा में रोक देथे। ओ, मोर कसूर है, मोला माफ कर दो। नरक में हड़कंप, हमन एकर से का करबो? कोनो ला तो जिम्मेदारी लेल होही भाई। परमेश्वर के योजना है एक ठन, ओकर तय समय है, अउ हमन ला ओकर से खुश रहेल सिखेल होही भाई। कोई कही आमीन? आप ला लगथे मोर जीवन में कतेक बात नहीं होवत हे, मोर जीवन में कतेक चीज होवत हे। यदि मैं ओकर बारे में आप ला बताऊं, आप सोचो आखिर कैसने आप उहाँ ऊपर जाके बाकी लोग मन ला उपदेश दे सकथो, आप अतका खुश रह सकथो। पता है काबर? ईमानदारी ले मैं एकर बारे में कुछु नहीं कर सकथो। मोर समस्या नो है अउ परमेश्वर एला नहीं सुलझाथे, फिर मोर ख्याल ले मोला अइसने रहने देना चाही। अपन परिस्थिति ला खुद ऊपर नियंत्रण करे ल नहीं दे सकथन हमन। हमर बर का करथे, वो हमर बर का नहीं करथे, हमन ओकर ऊपर ज्यादा निर्भर रहथन, जे हमन ला लोग मन ले मिलथे। अउ ओकर ऊपर अतका ज्यादा नहीं, जे हमन ला परमेश्वर ले मिलथे। हमन ला ऐसे नहीं करे ल चाही। फिर मोला अपन विद्रोही रवैया क्रूस ऊपर डाले ल पड़िस। ओ my God! प्रभु बर विद्रोह। मैं हा सोचेंव, ई वाला त तकरीबन मोला खत्म कर डारही। ओह, ओ, मैं आप ला बतावत हंव, का कोनो इंसान मोर से ओकर से दबे रहे के उम्मीद नहीं कर सकथे? ओकर बाद जब पूरा जीवन मोर आदमी मन ह शोषण करिस, कइसने भी कभू कोनो इंसान ला मोला ये कहे के इजाजत नहीं दे सकथे कि मैं काय करंव, काय ना करंव। मैं बतावत हंव। ओ फिर परमेश्वर ह कहिस, "ओ हव।" यदि चाहत हस मैं तोला परमेश्वर के राज्य में तरक्की देव, त एक ठन आज्ञाकारी पत्नी बनल सीखना पड़ी। यदि नहीं सीखबे कि भुइयां के अधिकार के आगू कइसने झुकना, त फेर ते परमेश्वर के आगू घलो कभू नहीं झुकहू। तुमन ला ज्यादा खुशी दिखाना जरूरी है। यदि काम म आपके बॉस आपसे कुछ करे बर कहिथे अउ आप सहमत नहीं हो, बस अपन मुंह बंद रखो। आप ला उहाँ राय रखे के जरूरत नहीं है, जिहाँ जिम्मेदारी नहीं है। बने लगिस, धन्यवाद। ओ, बड़ कमीना, उ सोचथे सबो कुछ उ जानथे, मैं कुछ नहीं जानता हूँ, ऐसे करते करो। आप भागत फिरथो, अपन गला में बड़ से यीशु के बिल्ला लगा के, उ जगह अपन बाइबल उठाए हो, अउ बॉस ह बड़ कमीना है कहत हो, उ पाजी है, कमीना है, कमीना, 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 हव, हव। हमेशा चट, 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 चट बात करत हो। हव, चलो वापस चलथन, एमे का कुछ अउ लेके वापस आवत हो, चलो। आत्मदया अउ उ बहाना ला लेके आवत हो, यदि सावधान न रहेन तो सबो चीज ले आबो। फिर हमन नहीं चाहथन कि आप ही करव। मैं बड़े होवत हंव। फेर हमन ला मरे ल होही अपन मान सम्मान के प्रति। आप ला बस ये सोच ले नहीं बता सकथंव, आप ला दंड के आज्ञा दे जाही। जब मैं सेवकाई में गेंव, मोला अपन चर्च छोड़े बर कहे गिस, वो चर्च ले निकाल दे गेंव। ओमन ला मैं नहीं चाहे रहेंव। ओमन सोचिस मैं पागल हो गे हंव, आप जानथो। पता है, मोला का पता लगिस? एकांत अब एकांत अब मोर बर अतीत के एक ठन बात बन गे हे। जतका ज्यादा मैं लोग मन तक टीवी द्वारा पहुंच सकथं, अउ जतका ज्यादा लोग मन जे मोर बारे में राय बनावत हे, आशा है, प्रार्थना है, आप लोग मन मोर से मया करथो, पर मानो या ना मानो, हर कोनो नहीं करथे। मोला पता नहीं काबर। मैं अतेक मधुर हूँ, जतका हो सकथों, बस लोग मन के मदद के कोशिश करथों, फेर वो सब मोला पसंद नहीं करथे। एला बस क्रूस ऊपर लगायल पड़िस अपन मान सम्मान ला। ओ my God, ये अउ कठिन फेर कठिन होवत जावत हे। अन्याय हे, मैं बड़ तंग आ जाथों। लोग मन के मूर्खता ले तंग आ जाथों। का आप गौर करे हो? आप गौर करे हो, लोग मन कतेक बुद्धू हो सकथे? जे मूर्खता वो करथे, वो नाइंसाफी करथे, वो हमर भीतरी जैसने कुछ चीख उठथे, "भाई, ये बस सही नहीं है, प्रभु, आप कुछ काबर नहीं करथव?" ओ, बाइबल म लिखे है भाई। अंत म विनम्र ह भुइयां के वारिस होही। खुद ले प्रताड़ित झन करव दुष्ट कर्मी मन बर, जे अपन दुष्टता में समृद्ध होत लगथे, काबर के अंत म मोला पसंद है यशायाह 61। तुम्हर नांव धराए के सेती तोला दूना भाग मिलही। अनादर के बदले तोला अपन भाग के कारण जय जयकार करहूं। ते अपन देश म दूने भाग के अधिकारी हो, अउ सदा आनंदित बने रहू। आप ला एकर बारे में चिंता करे के कोनो जरूरत नो है। आप एक बना रवैया रख सकथव। यदि आप परमेश्वर ले मांगव कि वो आप ला माफ करे, तो फिर दोषी महसूस करना असंभव है। अउ ये कुछ ऐसने है, परमेश्वर भूल चुके हैं, मोला पता लगायल पड़िस, उ दोष भावना कोन से रिहिस, का ई मोर तरीका रिहिस? ओकर कीमत चुकाए के। आज के बाद हर घांव जब आप एक ठन पाप बर प्रायश्चित करो, दोषी महसूस करो, ओकर बाद आप अपन मुंह खोलो अउ कहो, "शैतान, मोला परवाह नहीं कइसने महसूस करथो, मैं माफ कर दे गे हूँ। मोला परवाह नहीं मैं कइसने महसूस करथो, मैं माफ कर दे गे हूँ। मोला परवाह नहीं मैं कइसने महसूस करथो, मोला माफी मिल चुके हे।" अब मोला कीला कम ना पड़ जाए भाई, कम नहीं होही। बने हे, आप एकर ऊपर खुश हो जाओ। आप ला बस मोर संग प्रार्थना करे ल पड़ही, बस इही कह सकथो मैं। बाइबल में लिखे, यदि आप खुश रहे ल चाहत हो, तो मुंह के बारे में कुछ करे ल पड़ही। जीवन अउ मृत्यु हवे जीभ में। फिर मैं बतावत हूँ, अउ मैं आप ला बतावत हूँ, एला मैं 25 घांव ऊपर डारे हूँ, फिर वापस लेके आ गे हूँ एक दिन में 25 बार। अंत में सबले आखिरी, फिर सबले महत्वपूर्ण, काबर कि असल में ई है, जिहाँ ई शुरू होइस अउ बाकी के सबो समय घलो के शुरू होथे। ई समस्या के संग अउ असल में ई होएल चाही पहिली करे बर, सबले पहिली करे बर। क्रूस ऊपर लगाए के ई अफसोस, ई अंतिम है जे जानेल चाही। विचार, विचार जिहाँ मन जाथे, अनईश्वरी विचार जिहाँ मन जाथे, उहीं इंसान घलोक जाथे। हमन सबो समस्या हमर मन म शुरू होथे। यदि आप ला महसूस होथे कि आप आधा रद्दा में हो, विजय अउ दासता के बीच में हो, अउ आप ह नइ करेव ई संपूर्ण अउ पूरा के पूरा अध्ययन अउ हर किताब नइ पढ़ो जे आपके हाथ में पड़ सकत रहिस, अउ हर बात जे बाइबल ला कहिथे अउ आपके मन के शक्ति के बारे में अउ आपके विचार के, फिर आप ला उहाँ ले शुरू करे ल होही। काबर कि जब तक हमन गलत सोचथन, गलत जीबो। मन के नवीनीकरण करो परमेश्वर के वचन द्वारा, एक ठन महान जीवन पाछू आही। चलो अभी संगी मन, हमर समय आगे हे। बड़े होए बर आप मन में से कतेक झन विश्वास करथे कि आप बड़े हो सकथो? आप मसीह के छवि में ढाले जा सकथो। आप विजय अउ दासता के बीच आधा रास्ता में झन रहो, पूरा रद्दा जाए वाले हो, कहो परमेश्वर के संग। ये बड़ उत्साहवर्धक है जानना कि हमन ला ऐसे जीवन नहीं जीना है जे जीत के आधा रद्दा में है। हमन असल में परमेश्वर ला आदर देथन, आगू पूरा जात होए ओकर आत्मा के सिद्धांत म। उ चाहत हे कि हमन उ सब बनेन जे हमन बन सकथन। अउ आप ला पता है, चाहे हमर जीवन में कुछु भी होए है, परमेश्वर बहाली के परमेश्वर है। आप ला बहाल करवायल चाहत हे, आपके जीवन के हर बात ला अउ भी बने बनायल चाहत हे ओकर से, जे एकर से पहली हो सकत रहिस। जब ये विशेष समस्या या मुद्दा आपके सामने आइस अउ हमन सचमुच आपके ये विषय में मदद करेल चाहत हन, काबर कि ये बड़ महत्वपूर्ण है। यदि आप में बहाली के उम्मीद है, तो मैं कहता हूँ, हमेशा रातों रात आ जाथे, ऐसे नहीं कहता हूँ। कतेक घाव एमे ज्यादा समय लगथे। और खुशखबरी ये है कि आप जीत डहार जावत हो, आप ला आधा रद्दा में कहूँ भटके के या अटके के जरूरत नहीं है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।